चल हो ना नजर पतो ही आइल बिया ओकरा के मछरी काट उट के दे दे तनी अपन धो धा के छान उन के बनाई। बाप रे बाप आज मछली बनावे के हमरा के मिल गइल बाटे। इतना हम खुश बानी नु आ मुंह हमर चुटुर फुटुर कइले बानू कि कब यो घर में निकाल के मछरिया गोब दे मुंहवा में डाल ली। गरम बा कराही तेल डाल रजऊ अबे नहीं छोड़ गाव रे गरम बा कराही तेल डाल रजऊ आव मछरी बनाव तानी खाल रजऊ। चल हो ना नजर पतो ही आइल बिया ओकरा के मछरी काट उट के दे दे तनी अपन धो धा के छान उन के बनाई। नया नजर बिया त मान लखी अचार के कोनो काम केहू के ना कह देबू करे के हो काहे कइले बिया नैहर के कि नइखे कइले बाकी त कुल ठीक है बाटे। मम्मी जी रवा को मछरी लिया देले बानी जी कहली बोल तो नहीं कि काट दस रवा काटल जरूरी रहे एखनिए देखता अरे काटल जरूरी ना रहे तो कैसे हम तोहन लोग के कह दई कहबू जा कि देख बुढ़िया हमनी के ऐसे ऐसे कहती एगो बात कही छोटकी अभी कहते रहल हिय कि दीदी पता ना कैसन त मन भइल बा खूब तीखा खाए के तबले रवा मछरिए लिया के रख दी है लिया देनी न या कि कनियावा से बनवा दिहल जाओ मछरी देखल जा कि मुर्गा मछरी कैसन बनावत बिया। तो ये बताई रहो कि हम बार बार कही ना कि आराम से बैठी जवन मिला त खाई पी रो काहे काम करी लागी ना जी। अरे नए नए बे तनी देख लिया जा कि ओकर हाथ से कैसन बनता हम काट पीट ना देले रहती। अच्छा चल जाए तो हमरो जांगर चलावल जरूरी है बाटे न जानी ना मम्मी जी कि रहो कि हम अपन सास ना महतारी से बेसी जानी ना मानी तो हम तो लोग पतो ही बुझेनी वो काम धंधा रहो करी छुके अरे दी रह दे छोड़ दे अभी हमन को बटले ना बनी जी कर दी जैसे ना हे से फड़ी है ऐसे हां छनाई तो ढेरे चुग जाइयो होती कहां ले मछरी मिल गइली है सजी। अरे आई रहल ह बेचाई हो त कहनी कि एही लगल ले ले तनी पूछाऊ कहा मम्मी जी कहाला से पहिले रउआ जान जानी कि हमनी का खाए पिए के मन करत हवे ए जो कि सास बड़ी सखी कैसे पतो ही कि एकदम से ने राखत अड़ी स उल्टा सीधा। अरे तो हम ना जानम त के जानी बताव तोहन लोग के बारे में हम ना बुझब त बताओ अब सास लिया के दे तबे तो पतो ही करी हस कहां से पतो ही लिया के करी हस जाई मसाला वसाला पीस दी ना जा तू मसाला पीस द अभी नकी कनियो से बनावल ठीक ओकरे ले बनवाई बे हां उहे बनाई तन देख लियल जो ओकरा हाथ से कैसन लागत जल्दी काट दे जल्दी कैसे काट दई हो गोड़ हाथ ना काटब अपन बताव तनी बढ़िया चुटुकारे मसाला पीसी ह तनी बढ़िया से जीरा मरीच आए तो कुल चोदपाता जीरा मरीच आए सरसों से पीस दिया कुल ठीक लगी। अजी मम्मी जी राम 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 जी आइलू राम राम करे खातिर राम राम करे खातिर आ गइलू ई कुल मंगाओ रो जरूरी रहल है जानो तनी कि घर में एक आदमी ना खाला तब रो मंगा के धो देनी। अब का चैन करे के हाथावा हमर काटा जा ना खाला तो तू ना खा तारे चलते के कुछ ना खा पहला बार चूल्हा चौकी छुआ जे लिया के धो देनी कि ये कुल बन मुर्गा मछली ना हां पनीर उनीर ना मंगा देती है का दूसरा कुछ ना आई रे ले ना काट रे धरू बाग मम्मी जी और दिमाग काम नहीं अरे बुला ना दिमाग से उतर गेल हम जाने कि हुई हियो अजी मीठ से वही पूरी बनवाई थी कितना बढ़िया रहे दाल में के पूरी बना रही। अरे पहले ही कुल दाल में का पूरी या खीर चलत रहे अब नहीं खे चलत काहे कि जवान हो जातनी नु नया जमाना के चलाइम ना हम कहने कि कोनो काम करन त ओनी ना होइजू तया के तोनी के लगा हम के गलती कर देनी है ठीक नु हम जातनी सूत पे हम भर दिन बेरा ना उठ हम जान जाई। हां अब त राज बटले बाटे राज का भूखे तो मरे के पड़ी राज कहतन कि राज बटुए बना ले चोखा बना ले सलाद बना ले घर में कौन के कमी बाटे जरूरी बा कि पनीर रे खइबू ई ना खाई त इनकर चलते केहू ना खाओ हम खानी ना तू ना खाली त पता नहीं का बतियाओ तो नहीं लागत कि आज हमसे हाड़ी छुआ हम लोग आज मछली को हम लोग बनावे के तो मछली तो हमरा बनावे के आवेला लेकिन पता नहीं कैसन बनी कैसन नाही डोरे लागो तो नैहर में तो कैसनो बनाओ तो नहीं तो बाप माई खा ले तो लो ये ससुर में जो हमसे गलती हुई तो का नहीं का कही लो का सुनी लो मन घबराते बा जाए तो दीदी तो पूछ ले का करतड़ू का भइल कुछ ना दीदी कैसन तो यूं जाइल बड़ू एकदम से ने घबराहट काहे भइल बा तोहरा वो आज हाड़ी छुआ तो बनाए के वजह से हां ये तोरा सिखावे पढ़ावे नहीं हमें ठीक बाटे कि बार छुए के बाटे चूल आ देख मम्मी जी मछरी लेके आइल बानी 3 किलो आ बनावे के बाटे तोरा ठीक बाटे ना दीदी जी गलती हुई तो माफ कर देम जो हमरा से हम अरे पागल हऊ हम काहे बानी हो तो हम बताई ना जब ना आई तो हमरा से पूछी ह तोहर गोतनी ना तोहर बड़ बहिन है समझलू कि ना समझलू
आ डर भाई निकाल दो और सास लेकर हमनी का सास ना है कनिया समझ लो कि ना समझ लो एकदम महतारी समझिए तोहार माई एगो माई बाटल नहीं खीस कैसे तो कहल जाला कि एगो माई छूटे ले तो एगो माई मिले ले ए दीदी जीरो बैठल हम सारा काम कर लेम कोनो हमरा दिक्कत नहीं है लेकिन हमरा बनावे में डर ला तो पहली बार से बनाए में इतना लोग खातिर ना यही से हम बैठल बाबूजी के जवन ना तो हमरा से पूछ लिया ठीक बटे ना आ डर एकदम निकाल द हमरा रहते तू डराए लगलू हो चलो ठीक बाटे कनी हम जा तनी औरी काम धंधा कर दे तनी आ चलो छुए के बाटे ठीक बा घबराहट छोड़ ना हम तो किए गले कोरियो से दादा चल बानी त बोला ही ले ना मुझे अपन से करे लग गया सास राइल त सज गौरी ले ले रहला पतो हो के एगो हमने के सास रहली है दादा खाली बोल के फरमाइश कर धोवा गल जी हां धोवा गल औरी आटा ना ले लेबे कर भाई आधा किलो लेके होता ना आइलू हां वो खाली ने कोई कोई बात करी ना बात का करी ले लिया पिरा लिया चुप ना न डेराती है कि का कोई कोनी डेराए के कोनो जरूरत नहीं कि हमन के बानी जाना हो और सास लेखा हमर सास ना है एकदम समझावे ली आटा उठावा होता ना लगी आटा तू तो नया के संगे नए बन जाता रू देखी के बुझाता अभी ओ बोले ने हम कहीं के रोबत हो दिए कब छुआवल दे इतना नया ना बनी यही से दही जा एमे तो अरे बापू बाप कहत तो बाई जा कि को डेराए के नहीं के लेकिन मनवा धुकुर धुकुर तो करते बाटे ई ससुरा न मनवा इतना धुकुर धुकुर करता जो हमसे गलती हो जाई तार माई बाप से कहलो बेइज्जती कितना होगी का कर माई बाप सिखौले बाटे ए भगवान जी तू ही साथ दियो अब इतना दिन तो कोनो गलती ना कइले रहनी नैहर में खाना बनैले में लेकिन एजा तो 3 किलो बनाए के बाप हो बाप कजे बन पाई कि ना चाहता नहीं हम का धीरे धीरे देखी का होता धो खन भी बुझाता 2000 years later छान छान के निकालो मम्मी जी देखी ना रोजाई मत दीदी उदी के भेजी ना तम भेजा तनी मसाला ना तू तैयार कर करी सो कम डाली के भेज मम्मी डाल दहन ये खाली बाटे हो अभी आए के चला मत खूब दिख दे तब करी ना हो बराबर रुको अभी मत चलाबो छोड़ दो अभी हम जा मत हम जाके कुल काम करे वाला ना हो तनी मन लगा के बानी मम्मी जी दीदी जी कुल कोने के मसाला ले जाके एथु कर दही मम्मी जी ए जब बताइए जा जान छोड़ दिया जा कुल इन करे पर इधर होनी ओनी इधर देखी तो काका बा पेजो जो काटो ले ही में बसे आ हो छ कनिया या बता हो बनावे देखिए जरी हमती ना दीदी जी बनैले बानी लेकिन तब डर लागता ए मम्मी दुनिया बात पेस्टे आ गइल बटे रे इहे डलाई नतियो कतौरी ना बुझाला बनावे के बाद मछली तैयार गल मुर्गा का मसाला अरे हो के बना का दे छोड़ दी हम बना दे जाई हटी आराम करी रहो हटी तो मम्मी जी पकड़ी ना तनी घिटिया जाई ना अरे त का पकड़े के बाद रख दो ओजू हमें रख ले ओजा रख दे हनी छान के रख गाओ सरे दही गरम बा कराही तेल डाल रजऊ अभी नहीं छोड़ गाओ रे गरम बा कराही तेल डाल रजऊ आव मछरी बनाव तानी खाल रजऊ कोयल की रेडी राख पीस के मसाला हो लुंगी पहिन के उ भोरे भोरे जाला हो खूब मटकाई के कमर पतरी है खूब मटकाई के कमर पतरी सैया मारेला हाँ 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 सैया मारेला गड़हिया में गड़हिया ना बड़ा की मछरी सैया मारेला गड़हिया में बड़ा की मछरी मछरी का जी मम्मी जी हटी जाई त सुना है ले ला पंसुला बा कुल काट उठ के दे दो एगो काम करो तनी तनी सरसों लहसुन पीस दो तब जाके बढ़िया होई चटक के अब मेथी के फोरन दे दिया तेजपात के मम्मी जी हो पेस्ट पेस्ट दुनिया भर के डाल दे तो अचार लागे लगी हम उ शहर में रहल बनी ऐसन बात नहीं के तनी हटता हो समझाई नहीं हम का करत ये गोड़ी उ का करत ना खाले तेज ना आई और कोनो काम ना करी मसाला ना तेज तैयार तनी करी कह दे तो मसाला पीस दे भूखे पिया से बेरा ले आदमी बाबूड़ी के बुझाइला कि पनीर सनीर मंगा दी मीट मछली बनता घर में त जौन आइल भी तौन छोटकी भी बाकी और अब केहू कुछ नहीं खे
काची ना रे तारू कावन ची का कहतारू बतावा ना खाबू त ना कुछ पनीर रवा सुना चला हां अपनी रवा के पतिया कहते तने के सुनत रवा ना दिमाग पनीर ना बनी ठीक बाटे घर में बने भल बड़ू सधुमाइन तू ही अगर आइल बनी उतर ले बनी पतो इता बाप रे बाप नहीं कचाइन कर तरी जे देखावा तरी जा की हेंगने हम रहे नी ओकरा के देखावा तरी जा की हो हेंगने करी का जने कतना बाउर से आदमी बटुआ न को आदमी बाउर हो जाई ना त नहीं ku खातर तो जरिया ना जब त हइयो कमाने ku क सकत एहो में आके मुहा में ढुकत का तारे करते नु बानी कौन जे बैठल बानी कौनी फायदा खाती करतर एगो करतर तो 10 गो बोलतर ना बोली ना मछरी के बर्तन तू ही मजबी अच्छा छुवे ना जाई मी एगो भले का भता रे ये सजा वो जान जाए कि हमर गोतनी के तना में भी है अजी तो हम मछली ना छुए नी तो हम मछली के बर्तन माजे जाई कुल चीज करब हां अच्छा कोई नहीं हमारा वो बैठ के खाई क के रख देता नहीं हो कुछ ना करब बाप रे बाप आज मछली बनावे के हमरा के मिल गइल बाटे तना हम खुश बानी नु आ मुंह हमर चुटुर फुटुर कइले बानू ई कब यो घर में निकाल के मछरिया गोब दे मुंह में डाल ली मछरिया तो पूरा अच्छा से तला गइल बाटे अब चल त निकालो त नहीं के आ निकाल के आ तन चीख ले त नमक उमक में कम बेस होई त मिला देम आ ना ठीक होई त ले तनी बूढ़ी के कह देबे कि तनी टेस्ट क ली बाप रे कितना झूर बा भाई एकन कजल मछरी डर त लागता लेकिन अब का करी ओइस तो सुतन पहले हम खा ले बाप रे बाप बड़ी गरम बा अनिया आते जगह बन गइल हो हां देखो छना कहानी है ना कि जल्दी जल्दी है छान द ठीक बटे आ जल्दी छान के मसाला वसाला डाल के जल्दी से बना द है तो हम बूढ़ी के देख ले आवत हां ठीक बोले जे कोन दिक्कत परेशानी नहीं है ना कोनो दिक्कत नहीं ठीक बाटे बनाओ जल्दी जल्दी बनाओ तो तनी केतना बाई जाई दादा एको बार ना कॉलेज के बेचारी इतना मेहनत से छला से इतना गर्मी में बैठ के तनी एक पीस दे दिए ओकरा के चीखे के थरिया भर लेके चल गइली सब